पंजाब जे ज़िले विहाड़ीअ जे थाणे साहूका जी हद में पुलिस ऐं हथियारबंदनि जो आमो साम्हूं मुक़ाबिलो। 3 हथियारबंद मारिजी विया, 4 हथियारबंद फरार ऐं पुलिस जी गाॾी तबाह थी वई। रिपोर्टर मुरीद हुसैन टावरी मूजिबि पंजाब जे ज़िले विहाड़ीअ जे साहूका थाणे जी हद में बदनाम ॾोहारियुनि खे साहूका थाणे जे इंचार्ज विहाड़ी जेल खणी वञी रहियो हो त साहूका भरिसां रोड ते गिरफ़्तार कयल ॾोहारियुनि जे साथियुनि ओचितो पुलिस मथां फायरिंग शुरू करे ॾिनी, जॾहिं त पुलिस ऐं हथियारबंदनि जो आमो साम्हूं मुक़ाबिलो थी पियो। जॾहिं त पुलिस जी फायरिंग में 3 हथियारबंद मौके ते मारिजी विया ऐं 4 हथियारबंद फरार थियण में कामयाब थी विया। जॾहिं त फायरिंग थियण सबबि गिरफ़्तार कयल 3 ॾोहारी मोहम्मद सलीम, मोहम्मद जमील ऐं मोहम्मद सफ़दर शदीद ज़ख़्मी थी पिया आहिनि, जॾहिं त ज़ख़्मी ॾोहारियुनि खे फौरी तौर ते साहूका सरकारी अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे ऐं फायरिंग सबबि पुलिस मोबाइल बिल्कुलु तबाह थी वई आहे। जॾहिं त साहूका पुलिस जो चवणु आहे त पुलिस अमले जो को बि नुक़सानु न थियो आहे ऐं मारिजी वियल 3 हथियारबंदनि जी सुञाणप न थी सघी आहे ऐं लाशुनि खे पोस्टमार्टम लाइ साहूका सरकारी अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे।